अस्सलाम वालेकुम, दिस इज़ अली हेयर। आज की इस वीडियो में मैं आपको बड़ी अहम इंफॉर्मेशन प्रोवाइड करने जा रहा हूँ कि आपने जो है वो वीज़ा फ्रॉड से कैसे बचना है। ये जो एजेंट्स माफिया आपसे 30-30 लाख, 40 लाख, 50 लाख या इवन 70-80 लाख का भी तकाजा करते हैं, आपने कैसे इनसे बचना है। आपको वीज़ा अप्लाई करने के लिए क्या क्या कुछ दरकार होता है, किस तरह से जो है वो आपकी एप्लीकेशन सबमिट होती है, ये तमाम तर मालूमात आपके लिए जानना ज़रूरी है। 3 अहम टिप्स आज मैं आपको देने जा रहा हूँ इस वीडियो में कि आपने इन 3 चीज़ों के ऊपर अमल करना है ताकि आप जो है वो किसी भी किस्म के धोखे या फ्रॉड से बच सकें और एजेंट माफिया के हथे ना चढ़ें। वीडियो शुरू करने से पहले वो तमाम लोग जिन्होंने अभी तक चैनल सब्सक्राइब नहीं किया वो चैनल सब्सक्राइब कर लें। बहुत सारे लोग जो हैं वो राब्ता करते हैं, कहते हैं, कमेंट आते हैं, मुझे बहुत ज़्यादा कमेंट्स आए हुए होते हैं कि जी मुझे फलाने बंदे ने ये कहा है कि आप हमें 40 लाख रुपए दो, हम आपको कनाडा पहुंचा देंगे, आप हमें 30 लाख रुपए दो, हम आपको यूरोप पहुंचा देंगे। तो क्या ऐसा पॉसिबल होता है या नहीं होता है? देखें, सबसे अहम चीज़ क्या है वो ये है कि आपने सबसे पहले तो ये याद रखना है, कभी भी वीज़ा किसी एजेंट ने तो आपको देना ही नहीं होता। आपको किसी एजेंट ने, किसी कंपनी ने वीज़ा नहीं देना होता। आपको मैं 3 ऐसी टिप्स आज देने जा रहा हूँ कि जिसके अंदर अगर आप जिसके ऊपर आप अमल करेंगे तो आप जो है वो खुद भी बचेंगे और दूसरों को भी बचाएंगे। नंबर 1, पहला क्या है? पहला ये है कि हमेशा किसी भी कंट्री का वीज़ा जब भी आपने अप्लाई करना होता है वो अपने हाथ से अप्लाई करना होता है। किसी भी शख्स के पास कोई अथॉरिटी नहीं है कि वो आपके बिहाफ पे जाके आपकी एप्लीकेशन को सबमिट करवा सके। आपने शेंजन वीज़ा अप्लाई करना है, किसी भी बड़ी कंट्री का वीज़ा अप्लाई करना है, आपने कनाडा का करना है, ऑस्ट्रेलिया का करना है, यूके का करना है, यूएसए का करना है, न्यूजीलैंड का करना है, जापान का करना है, इवन टर्की का वीज़ा आपने अप्लाई करना है, साउथ अफ्रीका का वीज़ा अप्लाई करना है, कोई भी वीज़ा आपने अप्लाई करना है तो आपने सबसे पहले ये चीज़ याद रखनी है कि वीज़ा आपने अपने हाथ से जाके खुद अप्लाई करना है। एजेंट्स और कंसल्टेंट्स में फ़र्क होता है। एजेंट्स क्या होते हैं, वो कहते हैं जी हमें इतने पैसे दें, वीज़ा हम आपको लगा के दे देंगे। जबकि कंसल्टेंट जो होते हैं वो ये आपसे कहते हैं कि जनाब हम आपकी डॉक्यूमेंटेशन पूरी करने में हेल्प करेंगे लेकिन वीज़ा हम आपके हाथ से ही अप्लाई करवाएंगे। तो नंबर 1 आपने हमेशा ये याद रखना है कि वीज़ा आपने खुद ही जाके अप्लाई करना है। कोई भी शख्स, कोई भी कंपनी आपके बिहाफ पे वीज़ा अप्लाई नहीं कर सकती अनटिल अनलेस कि आप कोई वर्क परमिट वगैरह अप्लाई ना कर रहे हो। मैं विजिटर वीज़ा के हवाले से आपको मालूमात दे रहा हूँ। तो विजिटर वीज़ा में आपने हमेशा खुद से ही जो है वो जाके एप्लीकेशन सबमिट करवानी होती है। जब आप खुद से जाएंगे एप्लीकेशन सबमिट करवाने के लिए, आपका डेफिनेटली पासपोर्ट आपके पास होगा। पासपोर्ट आपने किसी भी ट्रैवल एजेंट के हवाले नहीं करना है, ना ही आपने किसी कंसल्टेंट के हवाले करना है। इवन अगर कंसल्टेंट को कोई काम भी है आपके पासपोर्ट से रिलेटेड, जैसे हमें भी काम होता है, जाहिर बात है हमने डिटेल्स देख के लिखनी होती हैं, तो हम क्या करते हैं कि हम सिर्फ और सिर्फ आपसे उसकी कॉपीज तलब करते हैं। हम आपसे कभी भी ओरिजिनल पासपोर्ट नहीं लेते। किसी भी शख्स को अपना ओरिजिनल पासपोर्ट मत दें, ना ही उसने आपको वीज़ा लगा के देना है, ना ही उसकी कंपनी ने लगा के देना है। तो नंबर 1 चीज़ तो आपने याद रखनी है कि वीज़ा हमेशा वही ओरिजिनल होता है जो आपने खुद से अप्लाई किया और जब उसका रिजल्ट आया तो आप खुद ही रिसीव करने के लिए गए। बाज़ औक़ात ऐसे भी होता है कि एजेंट्स कहते हैं कि आप जो है वो स्लिप हमें दे दें, तो जब आपका रिजल्ट आएगा तो हम जाके आपका जो है वो पासपोर्ट रिसीव कर लेंगे। तो आपने ये काम भी नहीं करना। आपने खुद ही जाके अपना पासपोर्ट रिसीव करना ताकि आपको पता हो कि वीज़ा उसके ऊपर लगा है या नहीं लगा है। इस तरह से आप इन तमाम मामलात से बच सकते हैं। जो दूसरी सबसे अहम बात है वो ये है कि जो इसकी वीज़ा फ़ीस होती है, आपसे वीज़ा फ़ीस की मद में बहुत सारे पैसे लिए जाते हैं। आपसे कहा जाता है कि जनाब लाखों रुपए फ़ीस है, हमने आपकी फ़लानी चीज़ भी करवानी है, हमने आपकी इंश्योरेंस भी करवानी है, हमने आपका पता नहीं क्या कुछ करवाना है, तो उसके ऊपर ये चार्जेस लगते हैं। तो ऐसी बातों पे भी आपने बिल्कुल ध्यान नहीं देना है। किसी भी मुल्क का अगर आपने वीज़ा अप्लाई करना है उसकी मैक्सिमम फ़ीस 60,000 है। इवन अगर आप अमेरिका का वीज़ा भी, विजिटर वीज़ा 5 साल का अप्लाई करते हैं तो उसकी भी फ़ीस आपको 60,000 से ज़्यादा नहीं है। 185 अमेरिकन डॉलर्स है, 55 से 60,000 रुपये बनते हैं, सिर्फ इतनी फ़ीस है और ये भी मैक्सिमम है। टर्की का वीज़ा एनाटोलिया के थ्रू अप्लाई करते हैं, 55,000 रुपये फ़ीस है। तो मैं एक वीडियो जो है वो अलग से इसके ऊपर बना के आपको जो है वो पब्लिश करूंगा और आपको बताऊंगा कि कौन से ममालिक की कितनी कितनी जो है वो वीज़ा फ़ीस है। तो आपने हमेशा याद रखना है कि एम्बेसी की फ़ीस भी जो है वो इतनी ज़्यादा नहीं होती है जितना आपसे तकाजा किया जा रहा है। हाँ,
آج کل ایک جو پاکستان کی طرف سے گورنمنٹ کی طرف سے ٹیکسز وغیرہ ہیں آن لائن فیس کے اوپر، وہ تھوڑے سے آپ کو زیادہ پڑ جاتے ہیں، لیکن وہ بھی اتنے زیادہ نہیں ہوتے. سپوز آپ نے کینیڈا کی جو ہے وہ ایمبیسی فیس پے کرنی ہے، وہ جو کہ 185 کینیڈین ڈالر ہے. جب آپ اس کو آن لائن چیک کریں گے تو وہ آپ کو 40,000 کے آس پاس شو ہو رہی ہوگی. لیکن جب وہ آپ پے کرتے ہیں تو اس کے اوپر 2-3 قسم کے ٹیکسز چارج ہوتے ہیں. ود ہولڈنگ ٹیکس چارج ہوتا ہے، فورن ٹرانزیکشن چارجز چارج ہوتے ہیں، لیکن پھر بھی وہ 45 سے ابو نہیں بنتی ہے. 45-46,000 جو ہے وہ آپ کو اس کا پے کرنا پڑتا ہے. تو نمبر 2، آپ نے ہمیشہ ویزا فیس یاد رکھنی ہے کہ اس کی ویزا فیس اتنی ہے. باقی جو ایجنٹس ہوں گے وہ تو آپ سے لاکھوں روپے چارج کریں گے، لیکن جو کنسلٹنٹس ہوں گے وہ آپ سے اپنی ایک فیس چارج کریں گے. کسی کی فیس زیادہ ہو سکتی ہے، کسی کی کم ہو سکتی ہے، لیکن وہ فیس کبھی بھی کنسلٹنٹس کی 60-70-80 ہزار روپے سے زیادہ نہیں ہوتی، وہ بھی ہزاروں میں ہوتی ہے. تو آپ نے ہزاروں میں ہی فیس جو ہے وہ اس کو پے کرنی ہے، لاکھوں میں نہیں کرنی. ہاں، آپ کی فیملی بڑی ہے، آپ کے فیملی کے ممبرز زیادہ ہیں، تو پھر آپ ہو سکتا ہے کہ وہ آپ سے تھوڑے سے زیادہ پیسے جو ہیں وہ چارج کریں. تو یہ 2 پوائنٹس ہو گئے کہ ایک آپ نے جو ہے وہ خود سے جا کے اپلیکیشن سبمٹ کرنی ہے. دوسرا یہ ہو گیا کہ آپ نے ایمبیسی کی فیس جو ہے وہ آپ نے خود جو ہے وہ پے کرنی ہے. اگر آپ اپنے کارڈ سے پے کریں گے تو بڑی اچھی بات ہے. اگر آپ جو ہے وہ ان کو دے کے، اپنے کنسلٹنٹ کو دے کے اپنی ایمبیسی فیس پے کریں گے تب بھی اس کے اندر کوئی مسئلہ نہیں ہے. جو تیسرا سب سے اہم پوائنٹ ہے کہ کسی بھی بندے کا کوئی تعلق نہیں ہوتا ایمبیسی میں. سب سے اہم چیز آپ نے یہ یاد رکھنی ہے. بہت سارے ایسے ایجنٹس، کنسلٹنٹس، یہ ایک جھوٹ انہوں نے پکڑا ہوا ہے کہ جناب آپ تو ویزا سبمٹ کروائیں، اپلیکیشن سبمٹ کروائیں، میرا فلانے ایمبیسڈر کے ساتھ تعلق ہے. اور کئی تو ایسے یہاں پہ نامی گرامی کنسلٹنٹ پائے گئے ہیں، بڑے نااہل قسم کے کنسلٹنٹ ہیں، جو کہ کہتے ہیں جی، تصویریں بھی لگا رہے ہوتے ہیں، جی فلانا ایمبیسڈر جو ہے وہ میرا دوست ہے، فلانے ایمبیسڈر کے ساتھ میں نے تصویر بنوا لی، فلانے ایمبیسڈر کے ساتھ میں نے مل کے کھانا کھا لیا، فلانے ایمبیسڈر کے ساتھ میں نے یہ کر لیا. تو آپ نے یہ سب سے اہم چیز یاد رکھنی ہے کہ کسی بندے کا کوئی تعلق نہیں ہوتا. مجھے اس فیلڈ میں اگر 14-15 سال ہو گئے ہیں کام کرتے ہوئے، تو میرا اگر کسی کے ساتھ کوئی اس طرح کا کنیکشن نہیں ہے کہ میں اس کو یہ بولوں کہ جناب اس کا ویزا لگا دو اور اس کا ریفیوز کر دو، تو کسی بھی بندے کا اس طرح سے کوئی کنسرن، کوئی تعلق نہیں ہوتا. یہ جو ایجنٹ مافیا ہے، یہ آپ کے ڈاکومنٹس جو ہے وہ لے کے یا 2 نمبر ڈاکومنٹس بنا کے اس کے اوپر کھیلتے ہیں. آپ نے ان کو کھیلنے نہیں دینا ہے، اپنے ڈاکومنٹس کے اوپر بالکل نہیں کھیلنے دینا ہے. وہ ہو سکتا ہے کہ آپ کے فیک ڈاکومنٹس لگا دیں، وہ ہو سکتا ہے کہ آپ کے کچھ بھی کر دیں آپ کے ڈاکومنٹس کے ساتھ. تو آپ نے ایک تو ڈاکومنٹس دیتے ہوئے بھی اوائڈ کرنا ہے، اور دوسرا کسی کے تعلق پہ یقین نہیں رکھنا کہ ان کا فلانے کے ساتھ تعلق ہے تو میرا تو ویزا پکا ہو گیا، میرا تو کینیڈا جو ہے وہ ویزا لگ گیا. یہ نااہل قسم کے کنسلٹنٹس جو ہیں وہ بھی اس طرح کی کاریگریاں دکھاتے ہیں. تو آپ نے اس طرح کی کاریگری میں بالکل نہیں آنا. تو یہ 3 اہم ٹپس جو ہیں وہ آپ نے ہمیشہ یاد رکھنی ہے کہ کسی بندے کا کوئی کنسرن نہیں ہے. فیس بھی آپ نے جو ہے وہ اتنی ہی پے کرنی ہے جتنی بنتی ہے، اور آپ نے ڈاکومنٹ بھی خود ہی سبمٹ کروانے ہیں. اوریجنل پاسپورٹ کسی کو نہیں دینا، اور آپ نے اپنا پاسپورٹ بھی خود ہی ریسیو کرنا ہے. آپ تمام تر معاملات سے جو ہے وہ بچ جائیں گے. ادروائز پھر آپ لوگوں کو جو ہے وہ کافی زیادہ ڈیفیکلٹی کا سامنا کرنا پڑے گا. مزید اگر کسی کو کوئی معلومات چاہیے ہو تو ہمارے دیے گئے نمبرز پر رابطہ کر سکتے ہیں. بہت شکریہ. خدا حافظ.